सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। आज एक राजा साहब री बात केऊं तो राजा साहब पराया दुख काटणिया, प्रजा पालनिया, तो राजा साहब इत्ता दयालु, इत्ता शांत स्वभाव रा, तो राजा साहब री इत्ती गायां ही, तो पूरी छांग राखता, तो किकर तो बे गायां बेचता और किकर वां बछड़ा ने राखता, न काई राजा साहब रे माई बीती, जिनी बात केऊं पूरी हुणोला तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। तो वो एक शहर हो, एक शहर हो जिमें राजा रेवे। राजा सा रेवे है। पुराने टेम बू जको राजा साहब रेवे तो राजा साहब इत्ता दयालु देखता ही रो। बड़ा दयालु, प्रजा पालनिया, पराया दुख काटनिया। तो राजा साहब बू चिड़ी कमेड़ी ने सबा ने दाणो देवता, गायां ने रोटी देवता। तो इत्ता दयालु अन मानखो कोई जातो तो दवारे तो भोजन करान किने भूखा नी मेलता बू। पण एक राजा री काई कमी ही बू, राजा साहब रे घरे गायां री छांग री छांग पूरी। तो आगे बू हाली बाळद घणी रेवता प्रजा। तो बू बे काई करता, गाय बेचता नी, तो गाय बारे घर ब्याव देती, एक दो दिन तो राखता, दो चार दिन गाय तो बेच बछड़िया ने घर राख लेता। तो बछड़ा ने क्यों राखता घरे? के भाई हर 3 साल जे भाई टोकड़ी है ही, जना तो गाय बण जाई। एने टोकड़ो है जन बळद बणाई। तो अपर जोड़ी है बळदां री, तो वो आगे कीमत घणी बळदां री, गायां री घणी कीमत ही। हमें तो गली गली मायने बछड़ा न बछड़िया घणी फिरे, तो कोई गिनत करे कोई। आगे बू इत्ती ही देखी वे नी तो अन्ना पी कदर ही गायां री एन बेलां री। तो कमान खावता बेलू बू। जणा बू बे तो आपरे धके प्रजा रेवे, नित रोज कचेड़ी जुड़ जावे। सब हगळी जित्ती कित्ती प्रजा रोजीना घरे आवे, वातावरण करे। एन बारे एक दो दिन गाय ब्यावे नी, जण बे निंगे राखे 1000 गाय है, कम कोनी। छांग री छांग ही। छांग री छांग ही, जण काई करता के केता रे भाई, हाजरिया प्रजा कियो काई, के भाई हाजरिया थे जित्ता कित्ता रियेड़ा हो नी मारी गायां देखभाल ने, एन थे चरव ने जावो, तो निंगे राखणी जिकी गाय ब्यावे नी, तो 2 दिन अपर घरे राखणी, दो चार दिन पछे बेच देणी। तो वो यूं करता करता बे गायां बेचे तो गाय रो कितो जीव दुख पावे बछड़ो पछ। माँ बिचवा करावे ने कितो पाप लागे। हमें राजा साहब धर्मी, एने परे दुख काटणिया, किनो दुख सहन करणिया कोनी, पण बे ज्ञान करियो कोनी गाय रो। बे बछड़ा रो ज्ञान करता कोई। बे नित रोज बछड़ा ने तो राख लेता ने गाय बेच देता। जण बिन गाय बापड़ी हुदी होती तो दुवाड़ लेती। ने लातां पावती, उवाड़ा में कीड़ा पड़े। कोई रे रसी बण जातो उवाड़ा में, कोई रे कीड़ा पड़ जाता, तो बे गायां बड़ी दुखी। तो बारे घरे गाय नास हेती तो पाछी लावणी देणी थारे ही कोनी। के राजा गवां रा तेल पड़ता। जेड़ी गाय हेती जेड़ी परोटणी पड़ती। पाछी नी लेन आन देता दवारे, डर लागतो। के भाई जे कहता पाछी के भाई अपार बछड़ो दे दो, तो राजा साहब घाणी में घाल पील देवे, तो ऊपर मुंडे उड़ाई दे। तो डरता बापड़ा कोई लावता पाछी कोई। तो वो यूं करता करता राजन बूढ़ा हेगा। तो राजा साहब बूढ़ा वे जण वो जाणो तो है ही जे, कोई अठे रहणो है कोनी। पण राजा बू इत्ता परे दुख काटणे थे देखता ही रो। यूं करता करता बू राजा साहब तो जाता रिया है। बे बू भगवान रे दर्शन जाता रिया। तो बाने बू जम लेन गया। जम ले जावता ही कीड़ा री कुंड में नाख दिया है। धर्मराज जी बैठा कियो, अठीने मती लाजे, मैं मुंडो नी देखूं के। मैं पापी रो मुंडो देखूं कोई। तो वो हगले ही बे देई देवता कियो, पापी कीकर रिया? ए तो धर्मात्मी परे दुख काटणिया। के वो थान ध्यान कोन, तिल तिल रो राई राई लेखो मैं ही लेऊं। जको ए तो बड़ा पापीला है राजा साहब। अण जेड़ा कोई नहीं है। कोनी। हाँ। काई कारण के काई काई जित्ती गायां कित्ती बेची, कोई हजारों गाय बेची। अरे मां बिचवा। टोकड़ियां तो राख लेता। हाँ। अन गाय बेच देता। टोकड़ी लावता तो राख लेता, अन गाय बेच देता। जण वे गायां कित्ती दुखी ही। दुखी ही बड़ी। तो गाय तो बछड़ा वास्ते तेमाड़ थी। तेमाड़ थी, बछड़ा गाय वास्ते। बछड़ो पाछो माँ वास्ते। तो वो पाप राजा ने लाग। ने राजा हाँ आती है, सांच सबाव रा, परे दुख हटणिया, पोवा भरावता, चिड़िया ने चुगो देवता, पण वो गाय रो हेंगा बीची पाप हलो लाग। तो वो सबसे मोटो गाय रो बड़ो पाप लागे, आपां गाय ने नी तो ठोकणी, नी कोई बछड़ो चूकतो वे किनी खूंटा माथे नी बतावणो, गाय खेत में बड़गी वे तो नी बतावणो। इत्ती गाय रो पाप लागे। जणा वो यूं करता करता बे तो कीड़ा री कुंड में नाख। हमें वो बारी आत्मा कोई आवे, रोजी रा छानी रेवे। बा आत्मा वो बेटा ने बहू ने नित रोज बे हुवे नी तो आवाज आवे। एन देखाड़ो देवे। ए पुत्र कीड़ा बारे काढ़ दे। ए पुत्र मारी मुक्ति कराई दे। एन इवी बेटा री बहू ने के, ए बेटा, तू बेटा री बहू है, मारी बेटी है। एन ते है जोड़े मने कीड़ा रे कुंड मूं काढ़। तो वो 5-6 दिन ही कोनी। तो ई बा आत्मा री आवाज आवे। 12 दिन बढ़िया उठे, 12 दिन लारे देखे हुवे तो बेवे हीरो पुड़ी बेवे। एन बढ़िया ठाट पाट 12 दिन कर दिया, गांव तीन जिमाई दियो। पण बा आत्मा तो वो नित रोज बेटा ने बहू नींद लेवण दे कोई, आवाज देवे। तो वो थामा केवे नी के बूढ़ो बडेरो जावे जण 12 दिन तई आत्मा रेवे। भाई 12 दिन तई अपणे आत्मा रेवे। डोले। पण हमें बा आत्मा तो 12 दिन ही कर दिया। एन धर्म पुण्य दे दियो, सब वो आत्मा ने मिल गो। पण बा कीड़ा री कुंड हमें बारे काढ़े कुण? हमें वो बे तो बाने जाके नी लेवण दे। हमें बे धणी लुगाई काई कियो? खावे। जण बे धणी लुगाई मन में विचार करियो के हुणो टाबरा रा बाप, क्यों काई, के काई काई थाने ज आवाज आवे, मने ज आवे पिताजी री? जणे कियो मने खुद नी आवे आवाज के भाई। नित रोज मारा पिताजी के कीड़ा री कुंड मूं काढ़। एन बहू के मने केवे, ए बेटा, मारा मोक्ष कराई। हमें काई करां आपां? तो वो सतयुग रा पोरा हा आगे। जण बे पिताजी रे ठोड़ वो राजगद्दी बैठोड़ो बे कंवर। हाँ। राजगद्दी बो ही बैठी। पिताजी तो गी परा। हाँ। वो कंवर जको बू जित्तो कित्तो ही मानखो अगलो बम पिताजी रे खने आवता नी। हाँ। ज्यूं ज्यूं बिण खने। राजा रा लड़का कने आवे अगला। हाँ। बे वातावरण करे ने एक दिन मन में विचार करियो। हाँ। चार ब्राह्मण देवता ने बुलाया वो। कुण बुलाया? वो लड़को। कियो भाई चारों मारे अठे दरबार में आवो। आवो। बे चारों है जण कियो भाई थे ज्योतिष जाण हो। हाँ। थे टीपणा पढ़ो। पढ़ो। एन थाने सब थारू ध्यान, थारू बात कोई छाने कोनी। छाने कोनी है। तो थे मारे पिताजी टीपणा देखो। देखो, नाम। तो वो यूं टीपणा देखणो, यूं थोड़ी लिखन मेलियो के कीड़ा री कुंड में पड़िया। तो कियो भाई, माने तो की ठा पड़े कोई। तो थे ब्राह्मण देवता हो के थारे हाले नी जित्ती मोहरां ले जो मारे घरूं। मारा पिताजी रो जान खोज करन आवो के। मारा पिताजी निंग करन आवोला, तो नगर में बड़न दूंला। नी मैं एक लगा लाख ताई नी बड़न दूंला के। है के लाख ताई नी बड़न दूंला। हमें बां चारां ने होच बड़े। धनमाल हाले जित्तो ले जो। भाई थाने कोई रोटी जिमावे तो हकरो, नी थारे हाथे आटो न पीटो हेंग बांध लो न थे चारूं अठूं रवाने। एन मारे बाप री निंग करन आवो के। तो वो बे चारूं ही चिंता में लागोड़ा न घरे आया। घरे ब्राह्मणिया ने कियो के एक एक मोर, दो दो मोर थाने दे दां जो मां कितना ही दिन वहां थाने निटे कोई नी। एन माने तो हमें राजा री खोज में जाणो पड़ी। भाई माने हमें कठे मिली? बे तो है सरग में, आपां हां नरक में। लादना वाली बात है कोई। के तो वाला करम पाछा है जी हकरा है, जण में आ जावां। ने पछे कठे मळ जान गळ में जे माने तो। बे चारूं बू ब्राह्मण देवता के, एन घरूं भी रेन जाता। हमें बे ब्राह्मणिया होच करे। बे काई केवे रे भला भगवान, ए लई मानखा दे। अरे बे उठे भगवान रे दरीका ने राजा। कणा ए लई पहुंची न कणा आरी खबर लेन आई पाछी, कणा खोज करन। तो वो बे चारों ही रवाने हुया। रात दिन बेवे न कठी बड़ला रो ओटो आवे, जठे नेने दरिया ले गया हाथे, बिछान आराम करे। लेवे। तो आटो पाणी हाथे राखे बू। राखे है। तो बे आपरे मिर्चा हिड़चा लूण हाथे राखे, तो चार होगरा करे। करे। चारू जीम लेवे। हाँ। चटणी घोळ जीम लेवे है। काई करे लेवे, साग सब्जी तो रांधणे कोनी। कोनी रांधणे। यूं करता करता बेता बेता बू एक ढाणी निंगे आई अन कांकड़ में। हाँ। कांकड़ में ढाणी निंगे आई बू जण काई कियो चारू ब्राह्मण देवता। अच्छा। के रे हाथे हाथ बाळा रोजीना। बाळा, हाँ। आ ढाणी है अठे, हाँ। आपां ब्राह्मण जात रा। जात रा। के तो आपां जिमाई दी। के आटो दे दे। अरे के आपां आटो दे। देवा। नी जिमाई तो आपां आटो हाथे राखां। हाँ। पइया टका राजा रो लड़को आपां ने घणा ही दिया। घणा ही दिया। जको नी यही तो आपां आटो पीटो वाने दे देवां, रोटी आपां ने बणा दे। दे। तो बू बे चारू ही गया, धके जान ढाणी में देखे न बू बारले पाड़े बिनो घर रो धणी बैठो कोढ़ियो। ओहो, वाह। कोढ़ियो बैठो तो थे देखता ही रेवो। रेवो, हाँ। एन के कियो रे भला भगवान, एक तो कोढ़ियो। ओहो। इन घर रो तो पाणी लेन आपां बाटिया बणा खा सकां कोनी। नहीं, कोनी खावां। वो तो कोढ़ियो सर्प। हाँ सा। आपां रे इन घर रो रुचे कोई नहीं। बे यूं बैठा बैठा विचार करे चारू ब्राह्मण देवता। हाँ, मन में करे है। मन में करे बू। हाँ सा। एन के बिन घराली बू, बेरा मातू मटकी लीड़ी पाणी री। आई है। एन आन ऊभी री। तो बे मन में विचार करियो रे, आणी भळे लुगाई है के। ओहो, कोढ़िया री भळे लुगाई। अच्छा। तो बू लुगाई कियो, कुण हो भाई थे रस्ते बेतोड़ा? हाँ। मानवी। अच्छा। के भाई मैं चारू ब्राह्मण हाँ। ब्राह्मण संत। जण कियो थे ब्राह्मण देवता तो हो। अच्छा। हेटा बैठो, मैं पाणी लाई हूँ, रसोई करो। हाँ। ए धीणा धापा री कमी घर में है कोनी, कोनी। रोटी जीमो, थाने की ना है कोई। कोनी। एने माचा घणा ही पड़ी अठे हुजो जो। हुजो जो। तो बू बिन इतो नेम हो, कोई दवार माथे आवतो भूखोतिरो नी मेलती। नी मेलती। इती बिन लुगाई रो नेम हो। अच्छा। आयोड़ा ने आदर देती। हाँ। पण कदी हाथ उतर देती, मुंडो नी देती। नी देती। इती हमजणी बू बा लुगाई। अच्छा। बा आन बैठी बू, बा मटकी उतार, कुंडो लाई मायो। हाँ। कुंडो ला, एन बा तो पति ने कुंडा में बाळ, एन ठंडा ठंडा पाणी झुलाई। दिया है। झुलावरी, कपड़ो ओढ़ा माथे, एन ऊंचा न माथे माथे बाळ। दिया है। एने ब्राह्मण देवता देखे, ओहो, वाह ये लिछमी, वाह लिछमी लुगाई के मैं तो का पाणी नी पिया इन घर रो। हिनान करायो कोढ़िया ने अधर ऊंचा, एकली। एन पूंछ न ऊपरे बाळ। बुन मायने कुंडा मु लोटो भरन बू पीगी बा तो। बा तो चरणा माथे पी। बे चारू देखे बू, बारा कानड़ा कूकू हाथा में आय। ए भला भगवान, आपां तो का आपां ने रोटी नी रुचे, पाणी नी लेवां। एन आ तो पाणी पीगी के लोटो भरन। हिनान रो। वाह ये लुगाई, वाह लिछमी लुगाई कोई देखी, एने भले कोई देखा दो आंखियों। एने एड़ी लुगाई कोई मिले न कोई भगवान मिलावे। वास्तव में पतिव्रता नारी आ आ है। तो कियो के भाई पाणी, जण कियो बे चारू संत बे बोले ब्राह्मण, के भाई तू री नी करे तो मैं तने कह दां। तो कह दो ब्राह्मण देवता, काई मन में होचो, मैं तो री नी करां। के क्यों? जणा म्हां तो मन में गिरंदी आई। थे तो पछे मटकी लेन आओ, मन तो गिरंदी आयगी। म्हां कियो भाई काई इन घर रो पाणी लेवां, काई बाटिया करन खावां। माने तो रुचे कोई। थे तो पाणी पीगा। तो कियो ब्राह्मण देवता, मारो पति परमेश्वर है। मारा पति परमेश्वर भगवान बरोबर है मारो धणी। मारा धणी वालो कोई है कोई। छोटो है जको पेट रो बेटो, मारे हाइनो जको भाई, मारू मोटो है जको मारे पिताजी। ए मारे पति परमेश्वर है। मैं तो आरा पीऊं, मैं तो खोल खोल पग नितरो। है काई गिरंदी करी, थाने पाणी ओ नी भावे नी, तो मैं तो मटकी अछूती भरन लाई हूँ। इन मटकी में ले जाओ ना, बाटिया बणाई। तो कियो रोटी मैं बणाई दूं, पण बे हंका मरता यूं केवे कोनी के भाई माने रुचे कोनी। के भाई मारे पण है के, मैं किनी घर रो खावां कोनी। जणा के खावां कोनी, मैं तो आती बणा। तो के कोनी ले जाओ ब्राह्मण देवता, घर में कमी कोनी, दही दूध घी सब है, थाने भावे ज्यूं ले लेजो। एने बू बे चारू ही बाटिया बणावे, उठे खेजड़ी बढ़िया लागोड़ी घर आगे। चारू ही बढ़िया चार होगरा कर, चटणी घोळ बे तो जीम लीन वातावरण करे रे भगवान। एड़ी लुगाई तो नी देखी कठी। ब्राह्मणिया तो अपरी है। कणी जे कमाऊ ने जावां नी जावां तो आका ही कर देवे। गाल गोबू ही दे देवे। एड़ी लुगाई तो देखी न कोई देखावां दो दो आंखें। इतनी पतिव्रता नारी। एने बू बीनो कांई नेम हो, बा धणी री सेवा कर, रोटी जिमा, लारे थाली में उबरी उबरी हो तो बा जीम लेती। ऐंठियो चूंटियो तो जको जीम लेती। हाँ। एने बा धणी री सेवा कर करा, रात रा बढ़िया ओढ़ा हाणती। एन बो ब्याण आतो बू भगवान रे दरी कहूं। भगवान रे घरो ब्याण आन ऊभो रियो, ब्याण में बू ब्रह्मा विष्णु महेश कियो बाई सती लिछमी आन माई बैठ। के चारू ब्राह्मण दौड़िया बू। चारू ब्राह्मण दौड़ जान बा वातावरण बताई हगळी राजा आळी। के भाई एड़ी बात हैगी, एन राजा साहब कीड़ा री कूण में पड़ी, एन म्हे बड़ा ब्राह्मण देवता ने बड़ा दुखी हां। एन बिण खोज में म्हाने बांरो बेटो मेलियो। तो मैं तो रोज मरां तो म्हारे भगवान दरीखाने जाईजे कोनी। एन आप हो लिछमी सतवी, सतवादी। तो आप ले जा सको म्हाने के। चारां ने नी ले जाओ तो एक ने तो ले जाओ। जण कियो थे चारों ही म्हारे खने ऊभो। थाने चारां ने अलग अलग मैं परचियो लेऊं ज्यूं बताजो। है के चारों ही। तो कियो पहला ने पूछ्यो के भाई जको म्हारे हाथे हाले, झूठ नी बोले, हाच हाच बोलणो जको तो ब्याण में हालोला। नी अध बीच में ब्याण नी तो ऊपर जावेला, नी नीचो आवेला, अध बीच में ठेरड़ा ई रेवाला, मांई अध बीच में रांला के। के नी के काळे पहाड़ धोळियो बेवां, गुण नी तो लखण लेवां। जको तू हाची हाची बात बताय। तो कियो ब्राह्मण देवता बोले बू मोटोड़ा। हेंगो बे बड़ा ने पहला पूछ्यो नी, बे कांई कियो के भाई मैं तो म्हारी जिंदगी में हाचो टीपणो काढ़ियो ईज है के मैं तो हाच बोलियो ईज, झूठ ईज बोलियो। के जण थे हालो जेड़ा कोनी ब्राह्मण देवता। थे पाछा। दूजोड़ा ने कियो थे बताओ थारो परचियो। के म्हारो परचियो बताऊं। जण तो जण कियो भाई जे कठी गाय छूंती वे, करती वे, गाय नी ठोकी वे, करी वे तो थे ही बताओ। कियो मैं तो के कठी गाय छूंती वे तो घरां धणी ने हेलो पाड़ दूं के। के भाई थारो बाछड़ियो छूंगे। एने म्हारी तो जीबान हथली रेवे कोई। के जण थे ही अठी रेवो। तीजोड़ा ने कियो भाई तू आव। तीजोड़ा ने बुलायो ने कियो भाई तू चुगली चांटी नी करे किणी? हूँ केड़ो काई है? के मैं तो दिन बदे जिते घर घर फिरूं ना, हऊ री चोटी बहू रे हाथ में, ने बहू री हाथ हऊ में। मैं तो लड़ाइयां करूं नित रोज। एन मैं तो चुगलियां करे बिना मने तो जक पड़े कोई। के वा तीनों ही नी हालो। चौथोड़ा ने कियो थे आ जाओ। भाई थे सही हो तो हालो, ने चारूं अठी। वो गियो ब्राह्मण देवता ने हाथ जोड़ ने ऊभो रियो। के भाई मैं झूठ तो बोलूं कोनी। भगवान रे दरीखाने हालणो है। भगवान दरीखाने जाणो है। मैं तो झूठ नी बोलूं, एवे जेड़ी बात बताई। तो बता ब्राह्मण देवता तू ही। तो कियो मैं नी तो कदी झूठ बोलियो, नी किणी पइया खाया, नी आधा उधार लियो तो पाछो दियो। एक मोची कनूं मैं मोचड़िया गंटाई के। उन्हें मैं खायोड़ो नी हूँ। बिनो आनो दो आनो रियोड़ो है मामे, मैं घरे देवण ने गियो पण वो मने लादो कोई। कोई मने भगवान मत खड़ाजो। ले जान देव दूध खोळ। पण हाच बोलूं, आ बात इती मामे खोड़ है, दूजी मामे के कसर कोनी। के ब्राह्मण देवता थे माई बैठ। थे माई बिराजो मारे जोड़े। थे तो सतवादी हो। माने जोड़े बिराज। बे जोड़े बिराज ने ब्याण उडियो बुगुतू। सड़े उड़न सीधा भगवान दरीखाने जाता। तो भगवान दरीखाने बू तीन रास्ता हुवे। एक तो द्वारका जावे, एक द्वारका, एक कीड़ा री कुंड देखी ने, एक धूम रस्तो, एन एक जावे नरक रस्तो तो वो है ही जे कह दियो। एन चौथोड़ो जावे धर्मराज जी रे। हमें वो बूटे उतरता ही काई कियो बा लिछमी लुगाई। के भाई, हमें थू काई खोज में आया ब्राह्मण देवता? के भाई, मैं मारा राजा री खोज में हूँ। तो राजा री खोज में आया, जण ओ सीधो रस्तो पड़ियो। धूम रस्तो। जको उठे जाता रो, जो कीड़ा री कुंड है, राजा साहब कीड़ा री कुंड में है ही, तो ही थाने मिल जाई। एन बारे है ही तो ही थाने मिल ले। पूरो पतो थे परचियो लियो जाओ। तो ब्राह्मण देवता उठ रवाने है। धके जावे बू जण कियो थे राजा ने ओळखो? के मैं तो ओळखां क्यों कोनी, ओळखां। मैं तो आछी तरे मारा राजा ने। धके जावे बू राजा साहब कीड़ा री कुंड में पड़िया है, खावे। बे कीड़ा चूंट चूंट में खावे। एन जान कियो के राजा साहब मने ओळखियो? के भाई मैं ओळख लियो, ब्राह्मण देवता मारे आवता दवारे जका। एने मैं तो कीड़ा री कुंड में पड़ियो हूँ, हमें मने कोई कीड़ा री कुंड में कढ़ावो तो ले जाऊं। तो न्याल है। के जणा कांई धर्मराज जी ने पूछ न आवो। इतनी तो मने ठा कोनी, राजा साहब कियो। के धर्मराज जी ने पूछ न आवो, पाछो आन मने केवो, जो बे केवे ज्यूं। तो वो धर्मराज जी कन दौड़े दौड़े मरतु लोक रे मानखो गियो। बे ब्राह्मण देवता जान कियो, धर्मराज जी, धर्मराज जी। के भाई मरतु लोक रा मानखा, थू अटे? के मैं राजा री फौज में आयो। एन अटे भाई थारो सिंहासन आवे। एन मारे मरतु लोक री एक लुगाई आवे अटे जिने हाथे आयो हूँ। तो के कोनी, सौ ई गुना माफ, छो आयो। हाँ। तो वो सतयुग रा पोरा हा आगे। हाँ, आगे। जण जाओ तो हमें तो आपां भले ऊंधा पड़, हवा पड़िया वाते कोनी जाईजे। कठे जाऊं ने। तो वो पुराण टेम री बात है, जण कियो के मने भाई राजा रो परचियो। कांई विधि बियान बार नीरे, कीड़ा री कुंड में। के कीड़ा री कुंड में यूं नीरे, इनो बेटो एन इनी बहू। वो राज है जको तो बाने अगला हाजरिया ने होंप देवे। बे ऊबा ज्यूं नीर जावे, उठबाना पगां ई। एन 12 साल गायां चरावे ने बारे जान। तो कीड़े री कुंड हटे नी, आज हटे ने। जित्तो कितो गायां रो पाप ले लियो तो। नी, ये जित्ता हरिचंद दवारा लागोड़ा नी, जो हगळा इन हजार लागोड़ा है। कितो धर्म पुण्य हेंग करियो। कुत्ता ने, मीना ने, सबां ने रोटियां देवता, चिड़िया ने चुगो देता, पण वे बछड़िया टालता नी, जिनो पाप लाग। है के जिनो पाप लागो। तो बे दौड़े दौड़े मरतु लोक रो मानखो बू पाछो जान के न उठे राजा साहब ने, के राजा साहब चिंता मती करजो, आपरे बेटा बहू ने जान के भाई करी जण तुम्हारी मर्जी, नी करी तुम्हारी मर्जी, पण मैं थाने जरूर जान। जण राजा कांई कियो, एड़ी बात कोनी, मारा बेटा बहू माने जेड़ा है। थे जान केजो, तो केजो उरबाना पगां नीर। के बू बे तो आप तो राजा ने के दौड़ पाछा आय। बिन बियाण ने खन आयगा। धके बू बा आपरे भगवान देवी देवता मिल कर एन बा पाछी आन ऊभी रीवी। वो बियाण बा मांई बैठ गई लक्ष्मी लुगाई। कियो ब्राह्मण देवता मांई आन बैठ। हमें पाछा हालां मरतु लोक में। के बू बैठा सीधो बियाण आन उतर। बिने घर आगे दिन उगता ही। तो बू बे नी बे पाछा आवे ब्राह्मण देवता। बे पाछा आन बियाण रुक्यो, तीनूं ब्राह्मण देवता दौड़न गया हमें। हमें जान कियो ब्राह्मण देवता, कांई खबर लेन आयगा कांई? के भाई खबर तो ले आया। और वास्तव मायने राजा साहब तो कीड़ा री कुंड में पड़िया। तो जण हमें के हमें अठे रवाने जावो, एने घरे विदा है। मैं मती थाने के, मैं थाने कह दूं मती रस्ता में। तो बू बे चारूं ही ब्राह्मण देवता भेळा है। ए बा लिछमी लुगाई नी, तो बिन पगां पड़िया, बिन आशीर्वाद ली के वाये पतिव्रता नारी, वाये पतिव्रता नारी, एड़ी तो लुगाई देखी, एने कोई देखावां, ए ना भळे कदी देखां। वास्तव में आ पतिव्रता नारी है, एन पति रो पूरो नेम निभावे। जण कियो के भाई हमें मने आशीर्वाद देवो के। कुण कियो? चारूं ब्राह्मण कियो के आप लिछमी देवी देवता गिणूं तो थाने, विष्णु भगवान गिणां तो ही थाने, स्वर्ग लोक गिणां तो ही थाने। थे माने हगळो परचियो बताय। ए मैं है उठ खोज लिया। जण न्या लेगा न्या मां हिमालय जान गळता नी। तो ही माने खबर आवती कोई। तो चारूं ब्राह्मण देवता बू आशीर्वाद ले, आप ही आशीर्वाद दी वाने। एन उठ रवाने। मैं रवाने या बू बेता बेता बे पूछे। तो बे ब्राह्मण देवता गया नी एक छोटकिया स्वर्ग लोक। बे हगळी वातावरण बताई। बे चारूं आपस में वातावरण करे। बे सीधा आपरे घरे गया। घरे जान आपरी लुगाइयां ने कियो, ब्राह्मणियां ने होच मती करो के। मैं तो खोज लेन आई। मां पतो लेन आयगा। के बे राजी हुई, वाह रे भगवान, वाह भगवान, न्याय लिया। अपरा पति वो ले पतो, जण न्याय लेगा। नी जण अपना पति के जगह लेन आवता। तो कियो, वे जड़ी बात तो बतावो, के पहला राजा रा लड़का ने बतावां, पछे थाने बतावां, थाने केवां, क्यों नी केवां, केवां। तो बू बे उठे गया ने हेंग लोग बैठो उठे। तो वो हम राजा रो लड़को बू पिताजी रे आसन माथे बैठो। तो वो तो राजा जी बाजी। तो बू बे जान उठ बैठे। हेंग उठ बैठा। तो बोलो भाई ब्राह्मण देवता, मारे पिताजी रे काई परचियो लेन आया, काई खबर लाया बताओ। तो कियो राजा साहब, आप हाव हाची बात केता। तो बारी आत्मा थाने फिरती अठे। एन थाने केवता ही। बा आवाज देता जण झूठी कोनी, बा हाव हाची। के जण हमें काई करणो? के हमें यूं करणो है, थारा पिताजी कियो है के मारा लड़का ने केजे, 12 साल ताई उरबाणा पगां गायां ने चरावे नी। तो मैं कीड़ा रे कुंडूं बारे निकलूं। बेटो न बहू। हाँ। एन बेन भाई हजू रेवेला नी। हाँ सा। तो मैं कीड़ा री कुंड मूं बारे निकल दूं। नी जरा मारे तो आगे कीड़ा री कुंड है। तो बू बे सतवादी उण टाइम सतजुग रा पोरा। हाँ। एन बे केवता पाण बेटो बहू तो दोनों तैयार है। एक एक सूट घालियो थैली में। हाँ सा। एन कूंच्या पकड़ाई। बे आगे हाजरिया रे जका ने। हाँ सा। हाजरिया ने काई कियो रे भाई के हाँ के मैं जावां तो हाँ। हाँ सा। कोई लड़जो मती। कोई मार दवार माथे आवे तो भूखा मेलजो मती। चिड़ी ने, कमेड़ी ने, सबां ने दाणो देवोला। हाँ सा। एने मारा जिता किता जीव जिनावर रेवे नी, जकां रे माथे हेंगां माथे जीव। एने जकी परजा आ जा, आस करन तो बिना आस मती मेलजो। कियो वा के कोनी। उधारो लाई में बळे कोई। असा अमर धन। आनी है थे जाणो ला राजा अठे कोनी। राजा साहब, एन मैं देऊं कोनी, लड़जो मती। मैं घर हाथे कोनी ले जाऊं। ओ घर अठे ही। खाजो पीजो ठाट। तो बू बे तो है ये दोनों जणा नीर। बेता बेता नीर है तो कियो बा राणी कियो अठे रे जावां। के राणी तू गेली बातां करे। जे अठे गांव में रेवां, तो ये गांव रा आपां ने राखी? के राजा ने आपां क्यों राखां गाय चरावण ने? आपां अठे राखां ये। तो नेड़ी नेड़ी अफवाह फैलणी, तो चार गांव में ठंबिया कोनी बू। पांचवो गांव जाता। उठे जावे ने बू गुजरां ढाणो। ओ गुजरां ढाणो, उठे छांगरी छांग गायां री। उठे गायां घणी ऊभी, बे दूध आपरे फूटरा काढे गायां, देखी वे तो बछड़ा न गायां घणी घणा ऊभा। उठे जाने रुके। तो कियो राणी अठे रे जावां। ए गायां चरावां आपां। तो बू उठे दियालु देखे वे तो गुजर न गुजरणिया नन्ना पी जितो पिरवार बड़ो धर्मात्मा। तो कियो आपरे कित्ती काई गायां है? के भाई मारे गायां घणी है। तो आपरे चाहिजे काई कोई आदमी? के हाँ, मारे तो वे जित्ती चाहिजे। तो कियो मैं धणी लुगाई दोनों ही है, के मैं दोनों ही अठे रेवां चरावण वास्ते। रे जाओ भाई। तो कित्ता रेवो? के मैं 12 साल। वा रे जाओ। बू बे तो रेगा। बे तो आपरे फूटरी गायां ले जावे चरावणे, चरान लियावे, पाणी पान लियावे, दूवणा न बिलोवणा न बे तो जको करे देखता ही रो। तो बू बाने गुजरने न गुजरणी ने दिया आवे के रे ना पग हुड़ीजे लारला। कांटा भागे। ए बड़ा दुखी है तो थारे चपलां लाई दां। पगरखियां लाई दां। के नी, नी, मारे नेम है। अरे ओ केड़ो नेम है? के नी, मैं पेरां कोनी। तो बू घणे नेवरा करे तो बे पेरे नी। तो बू एन 12 साल वे नी, उण दिन हुए तो बे रोजीनी गायां रे बाड़े में दो ही जणा हुता। उठे हुता बू रात रा गोरी गाय ब्याई। गोरी गाय ब्याई न वो बछड़ियो लेन आई। छोटी बिच्ची। लाई न बीने पाके लगाई, बीने दुई न करी, रात रा कियो आपां केने गुजर साहब ने उठाणा, छो हुता। आपां ही दुई लेवां, पाके लगाई देवां। तो बू दूध दुआन री न के बा बछड़ी मुंडे बोली। के हुणो रे राजा साहब, के बा लुगाई कियो राणी बोली, अरे बछड़ी मुंडे बोले। तो सतजुग रा पोरा आबू, जिनावर मुंडे बोलता पहला। हमें तो कळजुग है। जण काई कियो के मुंडे बोली, जण के हुणो तो खरी काई केवे, के काई के बच्ची, के काई काई केवूं, थारे 12 साल हैगी आज। थारा पिताजी कूड़ा रे कुंड में नीर। तो 12 साल पूरा हुया नी, तो हमें सुबह रवाने है जाजो तू। हैं? के सुबह रवाने ही। जे थाने गुजर कित्ता ही रिपिया धामे तो लेजो मती। जे रिपिया ले लिया नी, तो बे कीड़ा रे कुंड में ही रेवेला। बा तो पगां रे जावे। हैं? के बा तो पगां रे जावे। के नी लेवां। दिन उगो तो जण काई करां के घणो हठ कर ले। तो भाई मने मुंडो थे मांग। अरे मैं मारे मुंडो न्याव करूं, वो पाप नी लागेला। थे डर जावोला के भाई आगे मारे पिताजी कीड़ा रे कुंड में गया। तो मैं तो मुंडो न्याव करन खुद मैं केवूं, हाथ आलूं थाने। बिनो की दोष कोई। जको थे इने केवो नी गुजर ने, जण मने थाने पकड़ाई। के वाह। दिन उगो बू न बे तो सीधा गया। रोटी टुकड़ो जीम री कोनी के भाई मारे 12 साल हैगा। हमें मैं मारे घरे जावां, मने विदा करो। जणा वे गुजर न गुजरणी कियो रे, एड़ा तो कदी आवे न कोई हवाड़े। शांत स्वभाव रा, दयालु। एन आप इत्ता के देख्या वे तो वाह वाह हैगा। एन मारी गायां ने पाळ पाळ ने एड़ी बढ़िया कर दी। एन थे भली जिंदगी भर रेवो तो ना है कोई। चलो काई कियो के पया देऊं के। गुजर लाया पया। के टको ही नी लूं। के नी, नी पगार देऊं भाई मैं थारे, इत्ता साल मारा आगे दौड़िया। थाने पया। के रिपियो ही नी लेवां। तो कियो घणो हठ झेलो, जणा राते थारी गोरी गाय ब्याई नी, बीनी बिच्ची मन दे। बा मैं गाय बणाई ले मोटी। ओ मैं पया गिण है। तो गुजर बोलिया रे, भली मैं तो ले जाऊं ना कोनी, पण थाने इनो पाप लागी नी। के की पाप नी लागे न आ दुआई ले। के बेटा नी दुआड़ी वे तो, के भाई मैं बिच्ची ने लुकाऊं, थे दून देख लो। तो बिच्ची ने लेन एक पाड़ बेगा न बा तो दुआड़ आगी पाछी नी हिरकी। जण कियो जाओ भाई ले जाओ। तो बू वे बिच्ची ने लेन भी रिया। आधी दूर तो राणी ऊंचावे, आधी दूर राजा ऊंचावे। ऊंचावता ऊंचावता बू बेता बेता गंगा आई धके। आडी गंगा आई, एन बोली बा राणी, एन वे राजा, के गंगा बेवे। के वा बिच्ची बोली, कियो के थाने 12 साल में हिनान पाणा नी करिया। हमें थे अठे नहाई। ए कपड़ा है जो बेवाण दो गंगा में। गंगा रे माई बेवाण दो, बढ़िया हिनान कर लो। तो बू बे हिनान पाणा करे, बे तीर माथे बिच्ची ने उबाण दी, बे दोनों माई बड़े। हाकड़ा पकड़ हिनान करे, बू सूर्य भगवान ने अरघ लगावण लागा। एने क्या जिते वा बिच्ची तो माई कूद। गंगा में कूदी, जीव उठ गो, अरे भला भगवान जन्म रा घर ही। ओ पाप अन्नाप लागो के। आ तो बापड़ी बेगी। एन मरे, एन गौड़ी। केड़ा काम करिया, जुल्म रा घर कर। आ छोटी बिच्ची हमजी कोनी, माई कूद गई। के बो इतो मोटो पारणो ना, गौ माता आन ऊभी रे। गोरी गाय आन तीर माथे ऊभी रेवी। एन वे धणी लुगाई के ये गौ माता थू बड़े कठीनो आई। मारी बिच्ची तो माई पड़े। एन थे पाणी प्रवेश बारे आया। मारी तो बिच्ची पाणी प्रवेश है। हमें मैं तो काल बिलड़ा करां। के राजा साहब होच मती करो, मैं हगी छूं। अरे तो नैनी बिच्ची ही नी। के ढबो थाने काई रचना बताऊं। थे देखी, हटके हिनान पाणा करो, मारो पूंछड़ो पकड़ो। है के मारो पूंछड़ो। तो थे पूंछड़ो लेन के थारो पूंछड़ो पकड़ूं मैं पछे, के थारे स्वर्ग लोक बताऊं थारे पिताजी ने। तो के थे गौ माता ओ पूंछड़ो मारू छूट जी जणा, तो के तन फूल ले जू कर रे। हल्का कर देऊं। एन हमार 5 मिनट में लेन उडे कर रे। तो वो सतयुग रा पोरा हा। आपा देवां गौ मात रो दान देवां रो ठेठ उठ पोरो हालोड़ो, हलीलो। तो आपा गवां देवां, चांदी री गायां तिरावां, मोली बांधां। एन कोई हथणी गाय लेन ब्राह्मण घरे देवता देवां नी, तो बा मोल गिणी जा। तो बा उठू गौ माता आपा लेन तिरे। तो गौ माता रो झूठो कोनी दान, हाव हाचो है। जणा बू काई यो के भाई वे पूंछड़ो पकड़ियो लेन बू उडई करी। सीधा स्वर्ग लोक में लेन जाती गौ माता लिजा। एन बिना पिताजी बैठा सिंहासन ने माथे। उठे लिजार उतार। उठे राजा री जय जयकार बोले ने पंखा भाई ढोले ने बैठा देख आटा रा पाटा माथे। धर्म पुण्य जितो कितो करोड़ो है ढिगला लागोड़ा। ए जय जयकार। है ना बाप राजी हियो। अरे बेटा, अरे बहू, थे मरतू बिना किते रटे आई? मारी तो काटे मरतू हेगो। ते मैं अठे आयो। थे इता बेगा कीकर? तो कियो पिताजी, चिंता मती करो के। पिताजी, थे चिंता नी करनो। के क्यों? के क्यों कई आ गौ माता मान ले। आ गौ माता लाई। जको आपरा दर्शन करने में आया। तो पगां पड़िया दोनों धणी लुगाई। एने बे पिताजी आशीर्वाद। कियो बेटा, जाओ, अन धन लाख लिछमी घणो घणो हेवो थाने। हात ही पीढ़ी सुख रेजो। तो बू उठो हलीलो हाल्योड़ो केवत में कह नी के पहला 12 साल ताई उरबाळा पगां बेवता नी। 12 साल वे बिया जण वे पिताजी कीड़ा री कुंड में नी रिया। पछे 12 साल हेता हेता बू 12 महीना रिया। पगां उरबाळा कोई बूढ़े बूढ़े जावता नी, जण 12 महीना बेता। तो वही वो चलो पछे बंद हियो। पछे यूं करता करता 12 दिन बेवणा हरू है। तो हमें 12 दिन बेवे नी, जो कोई लोग तंग आ जा। ए सतजुग रा पोळा हा जो 12-12 बर पगां पाळा गायां चरावता। जण वो मायतां रो फर्ज उतर। तो हमें भगवान रे दरीका ने काई कियो भाई, 12 दिन फिरी नी, तो मायत बापा रो उद्धार है। तो हमें 12 दिन फिरे नी, हाव तो हाचो, झूठो कोनी। ओ झट हो लीलो। तो बू बे आपरे पाछो दर्शन करान बाने कियो के हमें गौ माता कियो, हालो हमें पाछा अपणे घरे, थाने ले जान थारे घरे उतार। हैं? के थारे घरे उतार। तो वो बाप कियो, जाओ बेटा, थारे घणो मारे किरपा हेजो, मने कीड़ा रे कुंड बारे काढ़ दियो। एने थू जान बेटा दो कड़ी के पूरी नगर ने भेळी कर, के जो जे गवां बेचो तो मां बिचवा मती। जे मां बिचवा कराई दिया तो सरप तो कोडियो करेला। एन लान कीड़े री कुंड में नाकेला। तो कोई मां बिचवा नी करावणो, बच्चियां ने हाथे देणो। तो बू बाने ला धणी लुगाई ने सीधी बा गौ माता आगे पूंछड़ो पकड़ो, नाडी तळाव माथे उतार। बे धणी लुगाई बा गौ माता, गौ माता बे पूठ री लारे, धके बे धणी लुगाई। एन हाको हुयो रे राजा रा लड़को ने बेटा री बहू पाछी आई। तो गांव गेर भेळो हुयो बू। एन बाजा बाजे, दड़न दड़न बाजा बाजे, एन बंदावण वास्ते आवे, एन फाट फाट बंदा ले ये। माई लिया बू, जितो कितो मानखो भेळो हुयो नी। जण राजा रो लड़को ऊभो एन कियो, भाई, सौ ही गुना माफ है, थे मोटा हो, पण मारे वास्ते सब मोटा हो, छोटा हो तो मोटा हो, पण जको गाय बेचो तो बछड़ा मां बिचवा मती, जको फळ हाथे देवणो को। भाई, ओ राखां नी, जण मारे पिताजी ने तो दोष लागो। ने मारा पिताजी धर्मात्मा, परे दुख काटणिया, परजा पालणिया, तो मारा पिताजी ने तो दोष लाग। तो वो पछे मैं दोष उतार दियो। एन भाई ओ लीलो हालोड़ो हाव हाचो, झूठो कोई। 12 साल हंज आवे तो 12 साल पगां पाळा फिरो। एन 12 साल नी आवे तो 12 महीना फिरो। 12 महीना नी फिरजे नी तो 12 दिन नी फिरो। जितो कितो आपां देवां दान पुण्य तो बू आत्मा 12 दिन तक घर में रेवे। एन वा वास्ता मिले। आ झूठी कोनी, हाव हाची आत्मा है। जण वो सब आपां दान पुण्य देवां नी, तो आत्मा ने मिले, 12 दिन फिरे, जण वो आत्मा ने शांति मिले। तो बू सतजुग रा पोरा हो तो बेटो हुवे तो बेड़ो हेणो तो हुवे। ने हमें तो कलजुग रा पोरा है, जको भले कीड़ा काई मोटड़ा कीड़ा खावे नी, तो लटान कीड़ा खावे तो ही जावे कोई। 12 साल कुण जा आजकल? तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।